दुनिया के हर माई बाप से रिक्वेस्ट है, अगर तोरा बेटी या बेटा की केहू से मोहब्बत हो जाए तो ओकरा निभा दिया लो। काहे से कि हाले में एगो खबर मिलल हियो कि दहेज के कारण मारल बेटी के चिता में जब एगो पिता आग लगावे गयल तो चिता से आवाज आई कि बाबू जैसे प्यार होला वो तो एगो मर्द होला। हम तो तोसे एक खातिर बतौनी कि आशीर्वाद दियल तोहार फर्ज होला। एक बार जल चुकल है, दोबारा मत चलाओ पापा, जले में बहुत दर्द होला। हाय रे सोमैया टूटल दिल के और मनवा है